देवा, कुछ खाए वाए के हे ते। बड़ा आगे खरतरिया खाए बर, दुहूं एला। लइका ला तको रोवाए लग गे मोला। कैसे आज साले साग ह सिट्ठा सिट्ठा लागत हो? कैसे नहीं लगही? आजकल तो तोला बहरी के ज्यादा सुहाथे ना। का हो गे वो? एकदम हुस्से कस गोठियात हस। सबसे पहली मोला ये तो बता, वो सरपंचिन के घर काला झांकत रहेस ते हा? रहन दे, रहन दे। काला रहन दो? तोला का लगिस? मोला कुछ मालूम नहीं चलही? सब जानत हों तोर चाल ला। का मोर चाल ला जानत हस रे? मार पंचायत जात हों कहिके वो भैंसी मटमटही संग। चुप बे, साले नहीं तो, ते कुछ नहीं जानस। हाँ, कैसे जाने असन लगिस? सच बात ला केहे हों ता, मैं का, पूरा गांव ह कहत हवे। अउ ते का कहिथस, मैं नहीं जानों? अरे मैं का जानत हों, पूरा गांव ह जानत हे। काला रे काला, काला पूरा गांव जानत हे? करनी करे हस तेला। हाँ? तभे तो गांव के मन सबो झन कहिथे कि वो सरपंचिन के बड़े टूरा के सकल ह तोर से मिलथे कहिके। कहन दे, कहन दे, कहोइया मन कुछ भी कहत रथे। ओकर सकल ह मोर से मिलथे, तेला मैं का करहूं? वो तो भगवान के देन हे। का केहेस? भगवान के देन हे? वो भगवान के देन नो हे, तोर देन हे। बने तो दुनिया म नाम ला जगात हवस। चुप न रे रोगहा।